सुनीता, ए सुनीता। हाँ माँ। उरै आ। या दही फ्रिज में क्यों धरी है? ठंडी हो जाएगी माँ, ज्यादा धर दी। उसकी तासीर ठंडी हो सै, तो और ठंडी करके के करेगी? अर तन्नै न्यू बेरा मैं फ्रिज की चीज कोनी खाऊं। तो आज खा लियो माँ, काल तो टालो। आज आज खा लूं, आज ए मर जाऊंगी तो? मारना चाहो के मन्नै? ठंडी दही तै कौन मरण लग गया? जब मन्नै सेधण लाग रही, मैं पाणी कोनी पीऊं फ्रिज का, हैं? अर यो काम, अरे किमे तो शर्म कर ले। माँ, सारा रसोई का काम कर रखा, आज तो साफ सफाई भी बढ़िया तरियां कर दी मन्नै। के काम कर दिया तन्नै, हैं? बेशर्म, या दही तो इसकै मैं धर दी, निकम्मी सी, तेरे खेत के। अर जबान न्यारी लड़ाओ मेरे स्यामी। कोई ना माँ। निकम्मी सी। गलती हो गई, आगे ध्यान। तेरी माँ रांड नै दिया करिया। लागी सै, ले देखी बाप घर करी आप घर, ये धंधे करे तन्नै, फ्रिज की चीज खा खा के देख, सुकली बोरी। ढंग की चीज खाओ तो मेरे ढाळ हो ना जावे, बड़खोरी सी। आज तो धर दी सै, आज के पीछे धर दी, सोच लिए। कदे न्यू सोचा के इब तो माफ कर दूं मैं। ठीक है माँ, आगे ध्यान रखूंगी। आगे ध्यान रखूं, देख किसी खड़ी होगी चुपचाप, जणू तो मुंह में जबान कोनी इसका, मुंह झर झर कितनी ए बुलवा ल्यो। ठीक है माँ, आगे ध्यान रखूंगी, आगे इसी गलती ना करूँ। अरे ये इतनी बोतल पाणी की भर रखी, कौन पीवे है बेबे अपने घर में? मैं तो घड़ा का पाणी पीऊँ सारे दिन। ऊँ घणी बोतल कित धर राखी माँ, चार पांच बोतल भर राखी है। ऊँ भी वा ताई बाला आई थी कल, तो वा न्यू कह थी एक बर्फ का डोंगा धर दिया करो और दो बोतल पाणी की म्हारी धर दिया करो। उनका फ्रिज खराब हो रहा है, ज्यांतै धर दी मन्नै ये। उनका तो रोज का खसमाना रहेगा, और अड़ोसी पड़ोसी नै बुला लिए, ठीक सै, ताई बाला आई थी, फलाणी आई थी, अर सारा दिन रास्ता में गा रख्या जमा घर का। आए, सात घड़ी पड़ा के नहीं दोफारा में, जिद्दे कुआड़ खुड़क जा हैं, तन्नै बहुत ला लिए पड़ोसी, हैं? तो माँ, मेरे पै तो कोनी नाट्या जा ना, थम नाट दियो, आगे तो टाल कर देगी आप। आज मैं उड़ै घाल के सोऊंगी खाट, आज यो कोई आओगा, मैं देखूं तेरी आली भालिया नै। पड़ोस में दिया करया करै माँ उधारी चीज, आपां नै जरूरत पड़ जाए तो आपां भी तो जावांगे। किसकै ल्यावां आप ही? कदे गए भी सां के, भेजी तू मन्नै किसे कै? आ बेटी फलाणा की या चीज ल्या, भगवान की दी है ना, सारी चीज सै अपणे घर नै। इसी कोई बात कोनी, आप ही नै जाणा पड़ै। अरे दही काढ दे बाहर नै, सांझ ताईं ठीक हो जाएगी या। आज तो टेक the sir, आज के पीछे ना टेक दिए। टेकण की चीज तो टेकै कोनी, ये छोले कोनी टेके गए। हाँ सतबीर भाई, राम राम। ले पाणी। भाई, यो फर्श गेरणा था, यो तन्नै पूरी बड्डी ईंट गिरवा दी यार। इन्नै कौन फोड़ेगा चाचा? हाँ, लोग लुगाई हमनै यो काम है यार। ओड बड़े थोड़ी ना आया करै यार, पूरी ईंट की ईंट आ रही है तो। पक्के खोरे हैं ये, के फुटेंगे न्यू? भाई, कह दे ना ठा ले जा ना, फिर तू ही फोड़ के जाओगा ना भाई। या कोई बात थोड़ी ना हो यार, घर में आदमी ना होता तो इसका मतलब भोंकी में गेर के चले जाओ। हाँ, पीछे रह गए तेरे पहला। ठीक है भाई, देख ली तन्नै तो, आगे काम कोनी करां भाई, तेरे बस की बात ना है। क्या है ना फूटते, ये तो पक्के रोड़े गेर गए, ये फूटण के थोड़ी ना है। तो के करूँ, इब कहण तो लाग रहा था अगला नै। तो न्यू कह दे यार, फिर वो कच्चे रोड़े हुए गेरने थे फर्श खातर तो, ये तो नीचे उसमें नीम में गेरया करै, बता। थमनै मारणा पड़ेगा, मान अर जोटा तन्नै मारणा। ये पक्के खोरे हैं, म्हारे पै कोना फूटैं, मिस्त्री लगा दो इब। यो एक काम रह रह के, इतना तो घर का काम करना पड़ा, फिर इन खोर्यां पर बैठ जाऊंगी मैं। तो मन्नै ना बेरा, मेरे पै कोनी होए, कदे तो मन्नै कहा, मैं करूंगा यो काम है। तो न्यू क्यों डरण लाग रहे हो? इनमें कौन सा करंट लागा है के मैं करूंगा काम है, तो मैं करूंगी यो काम है। मेरे पै कोनी फुट्टै, मेरे आड़ै रोटी कोनी तोड़ी जांदी मेरे पै ढंग तै। अच्छा, थारे नाटण तै भी सर जाएगा के? थमनै तो 2 मिनट में नाट दी के मेरे पै कोनी होवै काम है, मैं भी नाट जाऊंगी फिर। मेरा कौन सा ब्याह रख्या के सारा काम है? तू न्यू बता, कौन सा काम राजी हो करै तू? सारे काम करूँ हूँ, पर गुण शान कोना थारा माँ बेटा का है, कितना ही काम कर लियूँ मैं, कितना ही धंधा फूक लियूँ इस घर में। मेरी तो इस घर में कदर ए कोना। ये पाणी ल्या दिया, घूंट ले लेण का काम करै है कोई? न्यू तो हाँ भर लेंदी, कम तै कम झूठी हाँ भर ले, पाणी घूंट क्या खातर कर लूं फिर? ये के फूटण के थोड़ी ना है, माथा में की तो थारी ये फूटगी ना। इब चाहे हंस ले, चाहे रो ले, ये तो फोड़ने पड़ेंगे। मैं तो एक तलाक फोड़ूं कोना, मेरा बस की ना है, मिस्त्री लगा लो अपने, फोड़ देंगे। क्यों? 1500 रुपये और लाग जाएंगे, इन पर भी तो लागे होंगे, इतने महंगे आए हैं ये। 500 रुपये, 3000 रुपये यो पी गया। तो 1000 रुपये और लाग जाएंगे, फिर कोई बात ना। जे घर का कितना ही काम कर लियो, उसमें भी न्यार विचार काढणे हैं, ये इनमें भी न्यार विचार काढ दोगी, बारीक कूट इसनै, मोटे कूट इननै। मेरी बात सुन ध्यान तै, ये फोड़ के ना तड़कै मेरा मामा अर मामी अर बालक आण लाग रहे हैं, फिर इन खोरियां पर बिठाओगे के? खोरियां पर कोनी बिठांदा मैं। करे यो काम का ये भों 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 राखे जावे, थोड़ी इज्जत राख लिए। या बात ना, या बात माँ ने जाके समझाओ। 24 घंटा कलेश ना माँ राखा है, इब यो काम कोनी करया, इब यो काम कोनी करया, इब यो काम कोनी करया। और उनका आगे जब फालतू जुलूस काढेगी ना, तो मैं देख लियो, फिर स्यामी बोलना शुरू कर दूंगी। अरे तू मेरे आगे कोन डटदी, उसका आगे डटदी होगी? तेरी जीभ पे बहुत घणी चाल रहा है। इसा स्यामी बोलण ना मन्ने के कर दिया, इब जवाब भी ना दे सकती के मैं? और रही बात सुणन की, सुणान की, तो थारी माँ ने आज मन्ने दही धरया था फ्रिज में, इस बात के ऊपर मेरा थप्पड़ मारया। और जै उनका आगे किमे कह दी ना, तो फिर देख लियो, फिर मेरा बर्दाश्त कोन्या होगी। इसते बढ़िया मैं अपना घर ना चली जाऊंगी। सही मारा तेरे थप्पड़, तू थप्पड़े खाण की है। क्यां तो फ्रिज में दही टेकी फिर तने? तो गर्मी का में ठंडी चीज बढ़िया लाग्या करे। ठंडी तो उए ना हो। सारी हाण खा है माँ, बस नार विचार काढण पर तुली रह है। और दिन फ्रिज में ना धरी तो न्यू कह दे इसने फ्रिज में धर दिया कर, खाटी हो जा। फ्रिज में धर दी तो कह फ्रिज में क्यों धर दी? जीण दोगे एक माँ बेटे कोना जीण द्यो मन्ने। हे भगवान, इतनी चै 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 बहुत बोलण लागी तो कमाल हो गया। शुरू शुरू में तो कती तेरे जबान ने कोन थी। एक काम करियो, फेविक्विक आ ना, वा ले आइयो और वा मेरा होठां पर लगा दियो। माँ बेटा ने कोई सा ना बोलूंगी मैं, ठीक है ना? सोड सी भर दूंगा, बिना काम ने पहले दिमाग खराब ट्राले आला करके। हाँ, यो ही काम रह रहा है, यो ही काम बाकी रह रहा है। हाथ ठाणे और शुरू कर दो। तू जा है कि नहीं आड़ते बे? करण की ना धरण की। बेटी, हो गया सारा सामान पैक है? हाँ माँ, हो गया पैक सारा सामान, कपड़े कपड़े पैक करे हैं। और या एलईडी तरवानी बाकी रह रही है और आरओ बाकी रह रहा है। कोई ना, बुला के ना मिस्त्री ना और तरवा देंगे बेटा। और थारे बेटे न्यू कह थे कि उड़े तो कपड़े कपड़े लेके जाने हैं मामी के घर ने, तो न्यू है यो सामान सारा लोड करवा के वो कितना खड़ा करवाओगे? बेटा, खड़ा के, कमरा बुक करवा लेंगे और तेरी मामी का आपां रहन लाग जावांगे। हाँ ठीक है, सामान अपना सारा एक कमरे में आ जाएगा। हाँ। कोई ना माँ, ठीक है। देखियो इस कमरे की हालत भी किसी होगी। और फिर पुराना मकान हो रहा, पड़न हो रहा है बेटा। ना ठीक सै माँ, टूट फूट हो गया, नया बन जाएगा। हाँ। आए दूसरी जगह जमीन खरीदते, जमीन के पीसे लागते, फिर उस पर मकान बनाने के लागते, और कम से कम इस मकान में गाटर पट्टी तो लिकड़ी है माँ। ए माँ। आ रहे। आ रहे हैं बेटा, आ रहे सां। शांति है कोनी इन्ने तो। बेरा ए कोनी, छोरा का तक जाए ना डटता। माँ, मैंने कहूँ थी, इस ढाल का सामान है, इसका तो नुकसान हो जाएगा, ये तो बहुत संभल के धरना पड़ेगा। तो गाड़ी में खड़ा ना रहने दियो सामान, काले नु कह दो कोई कमरा देख लेंगे। पहले कमरा देख लिया तो। हाँ, वा थारी मर्जी है, हैं? और भी बढ़िया काम फिर इसा ना, जाती है गाड़ी में अपना सामान धरवा लेंगे कमरा में। दिक्कत या है ना माँ, हाँ। जब ट्रैक्टर ट्रॉलियां में लोड करके खड़ा कर दिया तो मौसम खराब है। मौसम खराब से बेटा नुकसान हो जाओगा, अपना ही होगा रे। जब पे तो, और फिर सारा फर्नीचर लगभग नया है माँ, पुराना भी कोन्या। हाँ। कि भाई नया मकान बनाओगे तो उसमें नया फर्नीचर लेना पड़ेगा। बेटी, सारा काम देखना पड़ेगा। चलो। ठीक है। कोई ना। तो तैयारी कर साइड देसी। सुनो, मैंने कहूँ थी, हाँ। मन्ने तो सूट ही घाले अपने लगभग, उड़े मामी का सूट पहर लूँ, कोई दिक्कत तो कोनी ना? ना, अपने सूट खुद राखिए, तेरे धोरै कमी ना है सूटां की। मैं वाए कहूँ, उड़े साड़ी पहरनी जरूरी कोनी ना? ना, साड़ी भी ले ले अपनी। अच्छा, ले लिए। और के? के रुक्के मार लिया जबर ने। रे बेटा, तन्ने मेरी जान खा ली। क्या रुक्के मार लिए माँ? सुनो के, मैं न्यू कहूँ थी, इन ठेकेदारां का तो मकान गलत ही बनवा रहे हैं। आप ही ध्यान रखां, आप ही रवां अपने मकान में, क्यों माँ? अरे पागल, सही कहा है भाई। माँ, कदी घर बरगा ना जाणे मेरा। बेटा, ठीक है, एक एक चीज बढ़िया लगा के देगा, न्यू कोना करके दे। अर थारे पे गर्मी में खड़्या रहा जा ना और किमें अड़े। ये बेटा, के बात सै, जो अपना घर बनावा है। अर ना, गर्मी में क्या मजदूरां के बराबर काम करांगे? पर न्यू है, न्यू ध्यान रख लिया जा, किसा सामान लगा रहे हैं, के कर रहे हैं, किस ढाल बना रहे हैं। और म्हारी नॉलेज में आना चाहिए, अक भाई किसा सामान लाग रहा है। माँ, सबका लोभ हो जाया कर मजदूरी का, तू भी उनके बराबर की ईंट पकड़ाओगी और फिर तू चक्कर खा के पड़ेगी और कई दिन खातर फिर भर्ती होगी अस्पताल में। अरे बेटा, लोभ तो होया ए करे है, और फिर मजदूर तो ईंट पकड़ावेंगे, म्हारे दिमाग में न्यू रहेगी कि ईंट बढ़िया लगा रहे हैं और मसाला दाऊ लगा रहे हैं। तो या तो कहूँ था ना माँ। बेटी बैठ जाए। मेरा दिमाग खराब करने की तो जरूरत है कोनी। देख, तमने काम बढ़िया में लगाओ कने। चलना फिर इब, कपड़े सारे पैक हो गए। तो मैं तो अड़े रहूंगा, तम जाओ, मैं तो कमरा लूंगा अपना। थम एकला क्यूकर रहेगा रे, तन्ने कौन रोटी बना के देवेगा? माँ, रोटी पानी तो चलो हो जाएंगी, मैं अपनी नौकरी क्यूकर छोड़ दूं, न्यू तो बता दे। तो इब हम उड़े जावां दोनों सासू बहू हैं। और इब अड़े मैं अपना एक कोई कमरा ले लूंगा, उसमें सामान धर लूंगा, दो एक महीने में समझ ले, महीना एक में एक दो एक कमरे तैयार कर देंगे नीचे। देख ले, घाल दिया जी आफत में अपना, हैं? ये उल्टी बात ना करया कर बेटा तू। माँ, इब काम क्यूकर छोड़ूं, तू बता दे मेरे ते। माँ, ठीक है या बात भी। एक महीने के न्यू मान ले लाख सवा लाख रुपये दे दे नुकसान में जाएंगे, के फायदा? फिर बेटी, और घर में एकली ना छोड़ सकती इसका धोरै। एकली क्यों माँ, मैं तो रहूं भी कोनी, इतने इतने माणसां का फेर मेरे पै भी ना हो। आपां दोनों चाल पड़ां, आपां दोनों रह लेंगे मामी धोरै। ठीक कहूँ मैं। चल ठीक सै तू। हाँ। लो तो, म्हारा सामान घलवा दो गाड़ी में, चालो। चल भाई। चल लो। हाँ सुनीता, तेरी सासू के लत्ते भी तू ही धोवे है? और के करूं बेबे, घर में सासू रहोगे तो काम भी सासू के करने पड़ेंगे और सारे लत्ते मन्ने ही धोने पड़े हैं। ना ए, मेरी सासू तो इसी कोनी, सारी सासू एक जैसी कोनी होया करे। या बात तो मानू हूँ अक सबकी सासू एक जैसी कोना, पर म्हारी काम का हाथ ना लगाती, सारा काम मन्ने एकली ने करने पड़े हैं। हाँ, ये सारे काम तू करे, फिर भी तेरी सासू के मुँह से तेरी बड़ाई कोनी निकलती। कोई बात कोनी बेबे, ना बड़ाई करती तो, यो तो मेरा घर का काम है, अपना है, अपना ही करूँ ना, दूसरे का थोड़ी ना करके आऊँ हूँ। और वा उसकी सोच है, बड़ाई करेगी, बुराई करेगी। नहीं सुनीता, जिसी है तू वैसी तो बतानी चाहिए बाहर। वा तेरी बड़ाई नहीं कर सकती तो उन्ने तेरी बुराई भी नहीं करनी चाहिए। कोई बात कोनी बेबे, उसका बुराई करण तै के होवै है? इब तेरे बरगी आंदी जांदी तो बेरा ही रह है कि मैं कितना काम करूँ हूँ। छोड़ इन बातां ने, चल चाय बनाऊँ, चाय पी के जाइए। ना सुनीता, तन्ने काम है, तू अपना काम कर ले, मैं फेर आऊंगी। राम राम काकी। राम राम। ठीक सै? मैं ठीक सूं काकी, आप ठीक हो? हाँ बेटी, थारे बरग्यां का सहारा सै। काकी, म्हारा के सहारा, सहारा तो आपने सुनीता का है, जो आपका वो करे है। हाँ, सारा काम। इतनी देर में सिखा भी गई के? अच्छा। ना ना, उसने खुद तो कुछ नहीं कहा। अच्छा, उन्ने नहीं कही तो तन्ने किस तरह बेरा पाट गया सुनीता का सहारा सै, किसका सहारा? काकी, सारे मोहल्ले ने दिखे है कि वो कितना काम करे है घर का, आपने ही नहीं दिखता। मोहल्ला ने दिखे सै गाल में काम करदी करदी, भीतर का कोनी बेरा, के करे सै के नहीं, वो तो मन्ने बेरा है। ठीक सै ना? ना काकी, आपके घर का मामला है, आप खुद देखो। हाँ, बस तो ठीक सै। इसे या एक और पड़ोसन न्यारी है, न्यारी लाग गई तो पट पट बोलण ने न्यारी है, या बतावेगी हमने के करणा है, के नहीं म्हारे घर में। देखियो बाहर लिकड़ती है भगवान। आज तो फिर भी फर्क पड़ा है। देवर, वे ट्रॉली बैग और तार लेते। तार लेंगे भाभी, बाद में तार लेंगे। चलो। माए। हाँ बेटा। आ जाओ। आजा माँ, आजा। वो ट्रॉली बैग तो तार लो। मैं तार लूंगा माँ, बाद में, आ जा एक बारी। देवर नाटे, पाछे तार ले जाएंगे, आ जाओ। माँ, तन्ने इब्बे झाड़ू ठाणा पाया के? अरे के करूँ, देखिए। लो बुआ जी, मैं काढ दूंगी या ते। ननद भाई, बोला माँ आई तेरा, तू चढ़ी मंडेरे, हैं? चढ़ी मंडेरे, मैं थारी खातर सफाई और करूँ सूं। नमस्ते। हैं? मन्ने सोचूं भाभी ने कही, के हाल में जा रखा घर सै, के खाड़ा सै? बुआ जी जम्मा भी नहीं बदली, नू की नू। इसका क्या बदला था? हैं? हैं? मैं कहा, इसका क्या बदला था? मैंने वो सूटां की प्रेस भी नहीं टूटण देती। एक सूट की प्रेस टूटती है, दूसरा सूट तुरंत बदल लेगी। भाभी आज तो फिर भी डाढ़ी ना बनवा रही है। बोलण की अक्कल ले ले रिंगट, न्यू कोनी बेरा माँ ने कुकर बोला है। डाढ़ी कोनी बनाई। ये शुरू ते ही इसे हैं। कद बोलण की लाकत आओगी इनने? इन्ने समझा दे तेरे देवर ने। इसका कोनी समझ में आवे के बोलणा है, के नहीं। चलो, ये भी। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ जाओ बेटा। सुनीता कित है? सो है, सुनीता तो फरानी है। तो फिर उसने बेरा कोनी था हम आण लाग रहे हां? बेरा है, न्यू बोली, कर तेरे भाई भावजां का स्वागत है। हेलो, उठ ले, रात ने पाणी पे थी, दिन में भी सोए जा है। तो फिर क्या हो गया, काम करके ना फिर लेट गई तो? क्या हो गया, क्या मामी और भाभी ने ले आया हूँ जाके नहीं गाड़ी में ते, कि मैं चाय पाणी, इतना बेरा कोनी था। तो फिर बेरा तो फिर बना दूंगी फिर। न्यू छो में बोलण की कौन सी बात होगी? आराम तै भी कह सको कि तू टाले जा काम पता है, टाइम तने किस टाइम तने नू बेरा था, मामा, मामी और भाभी आण लाग रही हैं। तो फिर अब गेट का आगे बैठ जाऊं के पसारा मार के, अक भई मेहमान आवेंगे, उड़ै खड़ी पाऊं पाणी का गिलास लिए, है ना? फिर किमे ठंडा पाणी, भुजिया भाजिया किमे मंगाया है तने नहीं? सारी चीज ल्या के धर राखी है माँ ने, काल का चा चढ़ रहा है, अक मेरी भाभी आओगी। ठीक सै तो ल्या के धर राखी, फिर घाल दे उन्हें, क्यों गरम करे उस ठंडा ने भी। तो माँ भी तो घाल सकती थी ना। तो फिर तो माँ नू तो होया कोनी कि भाई ले तड़के की बैठे हैं, चाय पाणी की पूछी है कोना, आराम से भी बात कर लियो इबे। माँ घाल दी सुथरी लगेगी, तू लगेगी सुथरी, कम से कम इस बात तो देख सके तू। पर तमने तो टोंटबाजी मारनी हो है ना, आराम से भी बोल लिया करो कदे तो। तू तेरी राशि दिखवा ले किते पंडत ने जाके ना, पहले बता दिए, तेरा टाइम बहुत खराब आ रहा है। हाँ, या बात सही कहने लग रहे हो, मेरा टाइम खराब आ रहा है, जो आओ वही भाषण सुना के चला जा है। तू जावे कोन जावे इबे? अक मैं घाल के दूँ? टें, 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 टें। भाभी, के करो हो? अरे माँ, मैगी देखूं सूं। मैगी देखो, ये बुढ़ापा मैगी खाण लागे के? अरे ननद, मैं कित बनाऊं थी, बहू खातर बना के दूंगी, मैं कित खा सूं। अच्छा, बहू खातर तू बनाओगी? के बात, वा कोन बना खा ले? अर बहू मन्ने रोटी सेक के देण लाग री, उसका जी कोनी। फिर उसका कर्तव्य है ये तो, वा बहू है, ठीक सै ना, सासू है तू। अरे नणद बाई, इसी बावली तू कित रहेगी? वो जमाना ईब कोन्या। पहले तो बहू बहुत डरया करती सासुआं तै, अर ईब कोनी डरै। ईब तो 1 मिनट में कोर्ट में जाके खड़ी हो जावै सै। जमाना खराब आ गया। सास, आए री, एक बात बता, हम तो सदा ए डरे। मेरी सासू मन्ने पाणी भी पीण की मंजूरी ना दिया करदी, मन्ने तो मुंह भी कोनी देखण दिया करदी, कड़े के सै, अपना हाथ तै दिया, रोटी भी उसका हाथ तै घाल के खाया करदी। चल, तू हाथ तै घाल के खाया करती। इब वो ए टेम है जो बहू भी न्यू कहवेंगी अक सासू जी मन्ने डर लाग्गै, घाल के दे दे, मैं खाऊंगी। हैं? क्यों, इब तो के हो रहा है? हम तो वो ए सां, बहू आगी तो के हो गया, सासू तो सां। ना, मेरा तो घर में देख नणद बाई, वा बात सै कोनी, पढ़ी लिखी बहू सै, अर गैल लाग के ना मैं सारा काम निपटवा लूं सूं। पढ़ी लिखी तो मेरी भी है, न्यू थोड़ी है अनपढ़ बहू ले रखी, पढ़ी लिखी है मेरी बहू भी, बस काम सारा करै है मेरा घर का। तो नणद, तेरे घर में रीति रिवाज तू बरते अर मेरे की मैं बरतूं, अर मेरी बहू ने तो मैगी खाणी है ना, तो मैं ए बणा के दूंगी। इतनी क्यां तै डरै है तू बहू तै? के बात है? मैं क्यों डरूं थी बहू तै? बहू मेरी बेटी है, अपणी बेटी बणा के न ल्या री सूं, अर मन्ने लागे भी नरी प्यारी सै वा। बहू कदे बेटी ना बणे, गलतफहमी है थारै। ठीक सै ना भाभी, अर इसने भूल जा इस बात ने तो, अक बहू म्हारी बेटी सै। ना नणद बाई, इतने दिन हो गए मेरी बहू ने तो, आज लग मेरे कने न्यू भी नहीं लखाई है। अर मन्ने मेरी बहू है ना, साची बूझै ना, सुत्ती ने भी ना ठामती। मेरा मन मर्जी तै काम करूँ हूँ। मेरी बहू न्यू ना कहती अक माँ तू मन्ने बणा के दे दे, मन्ने न्यू बेरा जरूर सै अक उसने भूख लाग री है। चलो ठीक सै, बणा कर। ये बनाई मैंने। हाँ, कर लूंगी। मेरे टूट्या में वा करेगी। करी, बणी जा नौकर। अरे ईब वा दो अक्षर सीख री है अर पढ़न लाग री है, तो मैं कर दूंगी, तो के बात सै? हे बावली नणद। प्रिया। हाँ माँ। माए, देखे, ऋषिकेश की रील आवां, चल ना घूमण चालां। ले चल। आपां भी दोनों सासू बहू उरे तै कूदांगे। हाँ। धड़ाम दे देखिए। ए बेटी, या तो कती डूंगा गई। माँ, ये रस्सी तो बंध रही है, उल्टी आ जाएंगी फिर ऊपर। ए बेटी, मन्ने के बेरा, कदे खड़खाई हो तो बड़ा गू। पर मन माने तू तो इनकी रस्सी के, इनका ऊपर तो सारा सिस्टम है, पाड़ के लाओगी। मेरे तो गल डाला ही आ जाएगा टूट के ना। कोई ना। मैं मैगी मसाला ढूंढण लाग रही थी, वो मैगी के आखर खाण की। मन्ने सोची, मैं कह ले तेरे ते बना दूंगी मैं, हैं? हाँ, मेरा काल भी जी कर रहा था, मैंने कही तो थी तेरे उड़े तो घर ना अपना बना के खा लिया करती, इब उरे तने सामान की बेरा कोनी। मैंने सोची थी, मैं ले बना दूंगी। माँ। तेरी मामी आई। सुनो, सामान की बात कोनी, मन्ने थोड़ी शर्म भी आवे है। मैं तो रोटी भी कई बार घणी भूख लागी रहे ना, तो भी एक आधी कम ही खाऊं। सुन मेरी बेटी, या तेरी बुआ है ना ज्ञान, या है इसी एंड बैंड, इसने बुआ तै लगाम सै कोनी। अर या के मोह के उठेगी, मैं ना चाहती तन्ने कुछ या सिखावे अर आप मेरे तै कुछ बोलो। मन्ने भी कह री थी या, तो बहू के आगे पीछे हांडी जा, काम करी जा, अर क्यों करया करे, मन्ने तो दी या धमका करड़ी। माँ, या बात तो किस तरह हो सके है? जिस सासू ने बहुआं तै लगाव ना हो ना, वे बहू न्यारे चूल्हे टेक के बैठे पाया करें। इब सुनीता ने तो इसा काम कोनी कर राख्या, वा तो इनका सारा काम भी करा, आगे पाछे रह भी है इनके। फिर जब बहुआं तै लगाव ना हो तो सुनीता तै भी लगाव नहीं होना चाहिए। तो कड़ै है इसने सुनीता तै लगाव, या तो डरती आगे आगे का काम करी जावे है सुनीता। अर या थारी फूफा सै, इसने असली समझ लियो, इसने कदे न्यू ना जानती या मेरी बहू सै। तो माँ, क्यों करे फिर बुआ इसा काम, नू बता। बेटी, आपां ने के मतलब, महीना 20 दिन काढ़ना है, ना तो तन्ने सीख माननी अर ना मन्ने माननी। माँ, ना तो मैं कच्चे कानां की अर ना मैं किसे दूसरे की कहेड़ी कदे मान्या करूँ, थमने बेरा इस बात का। नहीं तो आपने भी उड़ै अड़ोस पड़ोस की साथ था, पर फिर भी इब मेरा सुनीता कान देख देख जी दुखी पा रहा है कि अब बुआ उसके लिए ऐसा बर्ताव क्यों करे है। मन्ने इसा ढंग लागे, तेरा जी लागे कोनी आड़े। माँ देख, इब तक तो वाए बात सै, ना तो मैं तन्ने बाहर लिकड़न दी सी, ना कुछ और, भीतर भीतर रहूँ कमरे में, ना मन्ने इसा बेरा लाग्या है, पर इब तो बाहर लिकड़ूंगी। अरे ना बेटी, मैं तन्ने लिकड़न भी ना दूँ, काली हो जावेगी, यो गामां का माहौल सै। बाहर का मतलब आड़े घर ने बाहर माँ। अच्छा, अच्छा। गली में क्या करने जाऊंगी मैं? बाकी सुनीता की भी अच्छाती है माँ, 4-5 दिन हो गया आपां ने आए ने, आज तक कोई शिकायत ना करी है बुआ की। ना नू कहा करे, ले थारे तै तो नहीं, मेरे तै तो बतला ही सके है सुख दुख की। हाँ, दिखा नहीं सै इतनी डरै सै, अरे ये तो आप आ रहे हैं ना, ज्याकर चुप सै, ना तो बहू की गैल न्यू 24 घंटे न्यू लागे। माँ, फिर अपने घर क्यां तै भी कदे ना कहती सुनीता? के बेरा बेटा, मन्ने भी डर लागे है, मैं ये बात कह भी दूं तो बाई चांस सुनीता ए कह देवे अपनी सासू ने, अपना फिर के रहवेगा आड़े। ठीक है माँ, फिर खामखा बुआ न्यू सोचेगी, हाँ। अक आड़े इबे मेरी बहू ने भड़काण आ रहे हैं। और के बेटी, आपां तो इनके घर में दो दिन के मेहमान हैं, और इनके बीच में क्यों आपां दखलबाजी देंगे? ठीक है माँ, या बात तो, पर छोड़, आपां ने के मतलब है माँ, कोई ना, मैं भी कोनी कहती। के बेरा इन सासू बहुआं की आपस में के बात है माँ, किसकी गलती हो किसकी ना, आपां ने सारा थोड़ी बेरा है। ए बेरा तो इतना सै, बहू शरीफ सै खूब, या है ना थारी फूफा सै, या कामल कोई नहीं। घर में भी नहीं रखा करती। बात देख, सब बहुआं ने अपनी सासू बुरी लागे, सब बहुआं ने अपनी ननद सासू बुरी लागे, तो थारी भी तो ननद होगी, के बेरा थमने वो बुरी लागती हो। अच्छा, तू न्यू बता, तेरी सासू सूं, तन्ने माँ ते भी बढ़ के प्यारी सूं मैं। बिल्कुल। अर मन्ने मेरी बेटी ते भी बढ़ के प्यारी सै, अर न्यू राखूंगी कती या जिया ते। कोई ना माँ, मैं भी न्यू ए रहूंगी सदा, कदे बहू वाला रूप कोनी दिखाऊं। तो मैं भी ना दिखाऊं बेटा। माँ, वैसे न्यू कहा करें, मैंने सुनी भी है अपने उड़े कि थारी जो सासू थी वा बहुत कलियारी थी, घणा कलेश रखा करती थारे जी ने। कोई बात ना, गई आई बेचारी, वा तो मरी ने कई साल हो गए, अर मरी मरी ने भी क्यों कोसां, यो भी पाप अपने पे चढ़ेगा। सही बात है माँ, चलो कोई ना माँ, कर लो थम काम। अच्छा, तेरे ते जूस मंगवा दूं मैं? हाँ, उरे तो किमे दियो मत, खामखा बुआ का मुंह बना है, बाहर ते मंगवा दो। उरे तो मुश्किल ते आपां चार पांच दिन रटाएंगे। ठीक। ठीक है, उनने कह के मिस्त्रियां ने एक कमरा छपवा देंगे, उसमें रहना सहना कर लेंगे। हाँ, बस मैं भी न्यू ए कहूँ थारे बेटा ते। हाँ। मैं मेरे फोन कर। ठीक है बेटा, तू आराम कर ले, हैं? ठीक है। ये हो गया तेरा भी। इन्हें छोड़ दे, बैठ के मार लिया कर पोछा। हाथ कोनी टूट रहे तेरे, अर इतनी बूढ़ी भी कोनी हो रही जो इसने लेके न बैठ जा तू। या तो कोई बात कोनी माँ लड़ाई आली, रोजे मारूं पोछा, आज किमे न्यारी तो मारती कोना। मैं कहण लाग रही हूँ आज, अक बैठ के पोछा मारेगी। अरे कोई बात ना, बैठ के पोछा मार लूंगी। फिर प्रिया के और उसके, तेरी मामी के लत्ते क्यां तै कोनी धोए? फिर कल तो वो मशीन लगाई थी माँ, तड़का लगा लूंगी मशीन, फिर धो लूंगी। इब दो जोड़ियां खातर दोबारा मशीन थोड़ी लगाऊंगी। हाँ, वो तो दो जोड़ी तो कपड़े ले रहे सैं, और वह मैले पड़े रहेंगे, पहरेंगे मेरे हाड। तो माँ वा खुद भी पानी में का काढ़ सके, दो दो जोड़ी है तो। ये मिनट मिनट में मशीन थोड़ी लगाऊंगी, मैं भी इंसान हूँ, मन्ने भी तो रेस्ट चाहिए है। हाथ कट गए के तेरे? हाथ कटने वाली कौन सी बात होगी माँ, थम तो पैच बाजी। बहुत बकवास है, बहुत स्यामी बोलने लगी। तो जबान चला सै। स्यामी बोलने वाली कौन सी बात होगी माँ? थमने तो थोड़ा सा मुद्दा चाहिए है, बस उसे बात पर लेके कलेश करना। माँ को चुप हो जा। तो माँ बता दी तेरे ते। नहीं जी काट दूं इतना। बेशरम है। गया तो घणी ए बोलण ने। मैं दो चार दिन डटेंगे, न्यू कोन देखा, न्यू का क्या का काम करे जाऊं। उलाहण आले काम करण लाग रही, कल ने के कहेंगे वह? तो सारा काम करण लाग रही रे माँ, और किस तरह करूँ, न्यू बता दो ना। मरगी के काम करके ना, मरगी हो तो बता दे, नौकर ला दूं, वह कर लिया करेंगे। आ तू बैठ जिए सेज पे, तन्ने पूजा कर लेंगे हम हाथ जोड़ जोड़ के ना। मैं इतना काम करूँ हूँ, एक बार भी थारे मुंह म्ह तै न्यू ना लिकड़ती अक तू इतना काम करे, सारा दिन थकी होगी, ला मैं करवा दूँ काम। अर वा बहू भी आगी, तो उस पर भी ना करवाते कोई भी काम थम। काम करण खातर आ रही है ना, फालतू जबान मारण की जरूरत कोनी, ठीक सै? लागी सर, उनका अगर किम्मे भी कह दी ना, तो मेरे तै बुरा ना समझ लिए। कदे राजी हो रही है, उनका अगर रोणे रोण लाग जाऊं। मन्ने तो किसी आगे कुछ ना कही है माँ, बिना ए कहे आड़े जीण ना देते, कह दूंगी तो बेरा ना इस घर ने छोड़ के जाना पड़ेगा मन्ने। हाँ, यो सोच लिए, आगा देख लिए अपना, ठीक सै ना, और चुपचाप जाके ना उनके लत्ते धो दे, बता दी थे। तो वा बैठी ना, हम उससे कह दियो। फिर? कह दियो इसते। सारा काम का जाणा मन्ने ही ठेका ले राख्या है। तड़के 4 बजे उठ के लागू हूँ, सांझ ने 11 बज जा हैं। एक बार भी न्यू ना होती कि ले हम भी काम करवा दें के। सुनीता। क्यों? कुछ ना, तू क्या कर रही थी? बस हाथ धोए हैं और पोछा लगाया है। दोपहर में तो कम से कम शांति ते बैठ जाया कर, पोछा सांझ सवेरे का होया करे, तू घाम में भी लाग रही है। फिर नीचे का काम करके आऊँ ना, इतना दोपहरी होए जा है। तो एक बार दोपहरी का काम करूँगी, इतना सांझ का हो जाएगा। सुनीता, ऊपर कोई रहता ना बात ना, रोज ऊपर झाड़ू पोछे करने जरूरी है? प्रिया, तमने तो थारी बुआ का सुभाव का बेरा ही है, जे एक दिन आड़े झाड़ू पोछा ना होया ना, तो जीना हराम कर दे है मेरा। सुनीता देख, सारी बात ठीक है, पर तू इतना टॉर्चर बर्दाश्त करण लाग रही है ना, यो समझ में ना आया बेबे मेरे। प्रिया, सारी बात बर्दाश्त करनी पड़ै है, क्योंकि घर बसाणा भी तो जरूरी है। इब छोटी छोटी बात तो दूसरे आगे नहीं शेयर कर सकते ना। मान गई मैं तेरी बात, घर बसाणा जरूरी है। फिर वो घर बसाण में भी के फायदा जिसमें जिंदगी घुटन हो रही हो। अरे एक बात बता, घर तै बाहर बात क्यों जाण दे बेबे? सोमी तै बता। वो मेरी बातां पर विश्वास ना करे, वो भी तो माँ की बातां पर विश्वास करे ना। जो माँ कह दे ना, वा बात सही है, और मैं कह दूँ ना तो मेरे सर ना आवे वो भी। तो के बात, जो घर में होता रहे वो उसने दिखता कोन्या? किमे ना दिखता उसने, वो तड़के ही आवा जावा है और सांझ नै आवा है घर नै, उसने के मतलब है? ठीक है बेबे, तू या बात भी। और असल में बताऊँ एक बात तने, जो माँ के इकलौते बेटे हो ना, वे इसे ही होया करें। वे लुगाई के कद्दे ना हो सकते, के तो अपनी माँ के, के अपनी भाण के। बस सुनीता, तू अपने घरक्यां ने भी तो कह सके है। तू पागल हो रही है? समझा देंगे। छोटी छोटी बात घर ने ना बताया करें। इब देख, अड़ गी बात है ना, तो मेरे तै सुलझ जाएगी, ना कि घरक्यां तै। इब छोटी छोटी बातां लेके मैं घरक्यां आगे बताऊंगी, घरके आवेंगे, दो बात मेरे तै सुना के जाएंगे, दो बात बटेऊ तै सुनाऊंगी, दो बात सासू तै, तो बात बिगड़ेगी। तन्ने तो उलझाए ना राखी या बात, और तन्ने या छोटी बात लागे है। तन्ने बेरा है, म्हारे उड़े शहर में तो जे इसी इसी बात हो जा ना, तो 2 मिनट में पीसीआर बुला के खड़ी कर दे घर आगे। ना बेबे, मेरा बस की ना है। और हाँ, दूसरी बात, आज मेरा भाई आवे है, और देख, मैं नहीं चाहती कि उसका आगे कोई बात जावे। तू किमे नहीं कहेगी उसका आगे। ना, ना, मैं तो कुछ ना कहूँ। ऊँ भी मैं तो देख, तेरे तै भी एक हफ्ता हो गया, आज बतलाई हूँ खुल के, ना मैं तो तेरे तै ना बतलाई थी, माने मैं उसका तो क्यों कुछ कहूँगी। बाकी ये सब चीज़ें सही कोन्या सुनीता। देख, मेरी भी सासू है, म्हारा भी सासू बहू वाला ही रिश्ता है, पर तू देखे ना हम क्यूकर रहां, क्यूकर नहीं। दाऊं तो सुथरी सेवा पाणी उसकी होण लाग रही है, दाऊं मैं राजी रहूं हूँ। क्यों? क्योंकि दोनों साइड तो बराबर करां हम। तो या ही तो बात मेरे समझ में ना आती। इब घर का काम भी थारा आगे देख ल्यो मैं कितना करूँ हूँ, और कोई उल्टा जवाब भी ना देती, फिर भी बेरा ना माँ मेरे तै इतनी नफरत क्यों करे है, क्यों बात बात पर लड़ाई करे है, मेरे बात समझ में ही ना आ रही। शुरू में तो मेरी सासू जब बतावे थी ना थारे बारे में, तो मैं न्यू सोची, अक कोई भी भाभी हो, उसने अपनी ननद प्यारी लाग्या ना करे, बस ज्यां तै शायद मेरी सासू बुआ जी की बुराई करे है, पर मैं उरे रही हूँ तो मन्ने बेरा लाग्या है, असली कमी ए बुआ में है, तेरे में कोई कमी कोई ना। थम तो देख, 2 दिन के मेहमान हो और चले जाओगे, क्यों बुराई ल्यो हो, थमने कहने की जरूरत ना है, और मन्ने अड़े जिंदगी भर रहना है। कोई ना सुनीता, कर ले तो बेबे तू काम, आदत सी हो रही है तन्ने तो, मैं भीतर जाके सोऊं। ठीक है। इतनी बार और खड़ा वो ना रह जाता काम। भाई आगे कुछ ना कहिए। ध्यान है मेरे या बात, ना चिंता करे, कुछ कोन कहूँ। ठीक। और सारे ठीक सै बेटा घर में, तेरे माँ बाबू सारे? हाँ मौसी, सब ठीक है। बारिश बुरिश होई सै बेटा? बारिश तो मौसी आई थी काल, आंधी तूफान। ओहो, वा तो आड़े भी आई थी बेटा। खूब नुकसान करके गई है। अच्छा, नाज पाणी सारा काढ़ लिया? हाँ, नाज पाणी सारा काढ़ के अपने घरां गेर लिया। चोखा बच गए, नहीं तो बेटा, वाए बात सै उड़ जा रही सै, हम तो कड़े डटां थी, किमे भी कोनी डटा था। पावे कोनी कुछ। और के बेटा, मैं न्यू कहूँ थी, बेटा, सुनीता ने थोड़ा घर का लखण दे और। के बात होगी मौसी? के बात के बेटा, काम की कहूँ तो सिर पर चढ़ जा सै। मनमाओ जिसो हो जा सै, मनमाओ काम करे है। मनमाओ उस तरह बोल दे, न्यू कोन बेरा के भाई सासू तो कुकर बोल्या करे, कुकर नहीं। घर में भी वा दिन रात सोया करती थी? ना जी, सोया तो के करती, बस वा थी कि घर ने घणी काम की दाब ना थी, अपने पढ़्या करती, घर का थोड़ा बहुत माँ आगे करवा दिया करती। के बेरा, मैं तो जब भी ड्यूटी पे आऊँ हूँ, दिन में आऊँ चाहे रात ने आऊँ, मैं तो सोंदी ए पाऊँ। क्यों माँ? ठीक कह सै बेटा, बेरा कितना काम करे, न्यू लागे जणू तो मैं तो जमा तोड़ दी। हैं, एक वो भतीजे की बहू आ रही सै और मेरी भाभी आ रही सै। काम तो बढ़ेगा बेटा, मेहमान सो कोई दिन के, माने सै। हाँ। आगे आगे काम करना भी चाहिए। इब थम बताओ ना, थारा कोई मेहमान आ जावे। हाँ जी। तो उनका काम तो देख, एक दो दिन का होंगे, करना पड़ेगा। न्यू थोड़ी ना कहोगे कि भाई थम थारे लत्ते खुद धो लो। काम तो देखो करना पड़ेगा। हाँ जी, ते बस या ही कहा थे बेटा, काल मैंने कही, वो मेरी भतीजे आली बहू के थे कपड़े, घणे तो ल्या कोन रहे, उनका क्यों मकान बना सै, चेजी लाग रही सै। तो इस खातर वो आड़े आ रहे सै। लत्ते धोण की कही, चढ़ गई सिर पे, उनके क्या टूट रहे सै, वो क्यों कोन धोवे, मेहमान एक दो दिन का होवे सै। अच्छा लागे कोन बेटा ये बात है, थोड़ा समझा के जाइए उसने। कोई ना, मैं समझा दे। कोई ना मौसी, मैं कह जाऊंगा जी जीजी ने। हाँ। कोई बात ना, समझा दे। ना बेटा, बालक है तू, तन्ने तो वाए बात के कहवां। बालक है। तेरी माँ और तो उसने भी कहवां तेरे बाबू, फिर भी ले फर्ज तो होए सै, है ना? करिए बेटा बात तू तेरी बेबे तै, ठीक है मौसी। जीजी, जीजी। भाई, हाँ रे, तू कद पर आया? मैं अभी आया था थोड़ी देर पहले। बैठ जा, चाय पानी पी ले कि पे आया तू? चाय पानी तो पी ली। फिर तो कई देर होगी तने, और तू ही मेरे धोरै आवे है। वे बाहर मौसी अर जीजा जी बैठे थे, उन धोरै बैठ गया था। अच्छा, न्यू बता, घर में सारे ठीक थे ना? हाँ, घर सब ठीक है। और फोन भी ना करया तन्नै अक माँ आऊँ आज? फोन तो बस न्यू ही, चालां, जीजी ने दे दिया सरप्राइज। अच्छा, सरप्राइज दिया है। तो एक दो दिन रुकता होगा भाई? ना, रुकूं तो कोन्या जीजी। हाँ, अर बाहर तो मन्नै न्यू ही कह दे अक रुकूं कोन्या। तो एक काम करिए, तेरी मौसी तै पूछ लिए ना, मैं चाल पड़ूंगी तेरे गैल। मौसी तो थारे बारे में और किमे और ही बतावै थी। और बतावै थी? के बतावै थी? कहवै थी तेरी बेबे तो सारा दिन सोवै है, कुछ काम नहीं करती। ना भाई, इसी तो कोई बात कोनी, सारा दिन काम करके न थोड़ी घणी देर तो सोऊं ही। इब्बे सोई थी, बस ऊपर तै आई थे काम करके ना। मैं तो आया जद मौसी अर जीजा जी गेट में बैठे थे, मैं तो उठे रोक लिए। और तेरे बारे में किमे किमे कहण लाग गए, मौसी भी और जीजा भी। ना भाई, इसी तो कोई बात कोनी, सारा दिन मैं घर का काम करूँ हूँ और उनके स्यामी भी उल्टे जवाब ना देती, फिर किमे किमे क्यों कहवैं थे तेरे आगे? वे थारे मेहमान आ रहे, उनके कपड़े लत्ते धोणे तै मना कर दी तन्नै। भाई, मन्नै मना कोनी करी, मन्नै तो न्यू कही थी कि मखा माँ काल लगा दूंगी मशीन, बस या ही बात थी, और तो कोई बात कोनी थी। चल कोई ना, तेरे आगे कही ना तो आगे मैं ध्यान रखूंगी, आगे कदे भी शिकायत का मौका ना देण दूं तन्नै। ध्यान रखिए जीजी, ये अपनी नाड़ नीचे ना होनी चाहिए। ठीक है भाई। कोई बात कोनी, आगे तो कदे भी किसे शिकायत का मौका ना दूं। कोई ना, बड्डे हैं, तेरे तै कुछ कह दियो तो बुरा ना मानिए। और न्यू कहूँ घर में किमे नहीं कहवेगा, कदे जाके माँ आगे सारी बात बता दे। ठीक है जीजी। ठीक है ना? ले मैं चाय बना के ले आऊँ कि रोटी खा के आया तू? रोटी ले आऊँ। चल ठीक है, मैं रोटी ले आऊँ। अच्छा, राम राम भाई, ठीक सै? अरे। तेरे तै मिले कोनी, इतनी देर हो गई। कोई ना भाई, मैं तो सोऊं थी भीतर, इब उठ के आई हूँ, थोड़ा बहुत न्यू है बर्तन बर्तन कर लूँ। सुनीता कोई काम का हाथ ए कोन लगाण देती भाई, इब न्यू हवा भीतर आराम कर रही होगी, जै म्हारे मौका देख के कर दूंगी एक दो काम। मौसी तो न्यू कहवै थी सुनीता काम ही ना करे। भाई, देख, तेरे तै साचली बात बताऊं, भाई, बात सै, मेरे तै कहे बिना रुक्या ना जांदा। और सुनीता भी कह थी, मेरे भाई आगे किसे बात का जिक्र ना करिए, पर हकीकत बताऊं तेरे तै, तेरी भाण की इस घर में खराब माटी हो रही है, और कुछ नहीं, बस सिर्फ काम काम खातर। हाँ, थमने तो होश भी कोना इस चीज का। एक बात बता, जब मौसी उसकी बुराई करे तो तेरा थोड़ा बहुत भी न्यू ना होंदा अक मेरी गैल बचपन बीत्या उसका, वा इसी सै कोन्या? अपनी भाण का सबने बेरा होया करे भाई। जी, न्यू तो मन्नै लागै था, मौसी जिसी सुनीता की बुराई करे, सुनीता उसी सै कोनी। हाँ, तो मैं यही तो कहूँ, सुनीता इसी सै कोन्या भाई। सबका काम करते करते भी ना, वा छोरी दुखी पा रही है इस घर में। अर कम तै कम थाम ए स्टैंड ले लो उस खातर। अर वा सिर्फ थामने इसलिए ना बताती कि काल नै इज्जत खराब ना हो। दो बात तू बूढ़ली तै सुणावैगा, दो उस सोमी तै सुणावैगा, बस इसके मारी चुप रहे बेचारी। मैं तो देख तेरे तै इसीलिए बता रही हूँ कि तू आ रहा है और आयोड़ा तो किमे न किमे बात कर जावैगा, किमे न किमे स्टैंड ले जावैगा, समझा? करूँगा मैं मौसी तै अर जीजा तै बात। हाँ, बात कोन करनी, ठोक पीट के आराम तै कह दे, ब्याह राखी है थमने अपनी बेबे, और बेच थोड़ी राखी है। पहले बेबे से बात करूँगा कि करना के। उस तै बात करने की कोई जरूरत कोनी, मन्नै बता तो दी, उसने तो मुंह पर टेप ला रखी है जमा, वा तो कुछ कोनी बोले, सीधा उन्हां ताड़ तू। ठीक है, उनसे ही मिलूंगा मैं। हाँ, जा। हाय मौसी, तू तो मेरे बेबे के बारे में किमे किमे बतावे थी, मन्ने तो किमे और ही सुनी है। के सुन ली तन्ने? तो जीजी सारी बताण लाग रही, तू मेरी बेबे ने दुखी करे, सारा दिन काम करवावे, और काम तो छोड़ कर लेगी, तू मारे भी उसके। हाँ, मारूं सूं, मन्ने कित गोली मार दी उसके? उसने कही सै तेरे तै अक मेरे मारे मेरी सासू? नाटै क्यों सै? खूब मारै सै, अर गाल दुफड़ खूब होवै सै तू, इब मेरे आगे नाटण लाग रही तू। खूब मारूं सूं तो तू बीच में तू कर टिंडे ले थी, आई कोन छुटाण ने, फिर मारे। मन्ने कह दे लोगे, मैं तो के बेरा बीच में ना बड़ती थारे मामला में। अच्छा, को घर में लड़ाई माच रही हो, उन्हें छुटावे नहीं, हैं? किसी बात करे सै? दो दिन आई सै भाभी, चुपचाप अपने घर ने। मन्ने तेरे तै डर लागे सै, तेरे घर में मजबूरी मारी सूं। मजबूरी मारी सूं। अच्छी तो तेरे आगे आगे काम कर दे हांडां सां। तो ना, हाँ। तो कौन सी फली फोड़ के देवै सै? क्यों? क्या कोन कर दी? खूब काम करूँ सूं मैं तो। तो सम बेटा तै बात कर ले। सम बेटा करण लाग रही है, हाँ बेटा। तेरी पोल पाड़ दूंगी सारी। हाँ, पाड़ दो। किसी बात करण लाग रही? तन्ने दोनों समझानी चाहिए, अगर दोनों में गलती लग गई तो। बेटा, तन्ने ना बेरा, इतनी धमकावै सै या, फिर इतना ना होया करे है जो जितनी या धमकान लाग रही सै। फिर तू सारी एकदम आज बताओ, तन्ने पहला ना बताई किमे। यो छोरा भी तो तेरे धोरै था, इसने बता देंदी अक बेटा तेरी माँ, तेरी बहू बोले ये काम कर रहा है। मन्ने तो जा रही थी भरने। मेरी बात सुन। और वो बहू तेरी कित सो थी? यो सम बेटा रोज ना आंवता, यो तो उरे गड्डा रहा है, इसने तो मैं फिर भी बता दूंगी। हाँ, तो पहले बतानी चाहिए थी ना, यो भी किमे करे। देख बेबे, शुरू में कह दी थी तेरे ते। बेटा, मेरी बात सुन, गलती करेगी तो धमकाई भी जाएगी, मानना है? हाँ तो मौसी, काम करवा ल्यो, मारण की किसने कही थी? मारने साहब, कौन से उसके लील पड़ रहे हैं, कौन से निशान पड़ गए? बोले मार दिए, मार दिए। रे छोरा, घणी मात ना भरया करै, क्यों ना मारती? अर घर तेरा उजड़ै सै, म्हारा ना उजड़ता। बकवासबाजी करण लाग रह्या। मामी, मन्ने सारी बातां का बेरा है, उजड़ै है तो मन्ने बेरा है, अर कौन माँ इसी है जो अपणा बेटा का उजाड़ेगी? अच्छा रे। इनका तो फतूर बढ़ गया। के बरे? सुहाण कोनी ना अपणा घर की, ठीक सै? क्यूकर रह अर क्यूकर नहीं। अरे ना, ना भाई, या तो सै अपणी बहू की गुलाम है, आगा आगा काम करी जा, और मेरी बहू मन्ने करण कोनी देवै। बोल, इसमें कोई बुराई सै? एक बात है मामी। हम सासू बहू रल मिल के काम कर रही हैं। मामी, मन्ने एक बात, थारी चिड़ाई खत्म होली ना। हाँ। फिर तन्ने जाणा तो न्यू ही चली जा राजी राजी। म्हारी चिड़ाई खत्म हो जाएगी ना, तो हम चले जावांगे। और रही बात, थारा ऊपर बोझ दिखा है ना, तो हम आज चले जावांगे। हमने बोझ फिर थम ध्यान रख लियो, थम किसका बणोगे? तोता बांधण खातर और बतेरी बना है। के बात है? और क्या तो इतनी क्यों लड़ाई करके जागी म्हारे? तेरे घर तो तू टाण लाग रही, तो मैं तन्ने म्हारे घर का बिघन करवाण लाग रही, खामखा मेरी बहू का भाई ने भड़काण लाग रही तू। बसे बसाए घर ने उजाड़न लाग रही। ए बेटा, तेरी बाहण तै बूझ ले, दूध का दूध है और पाणी का पाणी, और बराबर कर देवेगी। या बात तो तेरी ठीक लग गई। बूझ रखी है, मैं मेरी भाण ने लेके जाऊंगा। सुनीता, सुनीता। न्यू नहीं कहती, अक हाँ भाई मेरी गलती होगी और आगे ऐसा काम ना करूं। लेके जाए तो कि सारी चीज का समाधान हो जाएगा। बात कर ले और पूछ ले के बात है। चल जी, तेरा बैग लिया, घरां चलांगे। आए सुनीता, मन्ने कद मारी तेरे, नू बता पहले तो, कद फांसी तोड़ी तू? न्यू कह लील गेर राखे निशान करे, कद सी तेरा क्या बता बेटी, झूठ मत ना बोलिए। तेरी गैल कलेश राखै सै अक ना, और मारै सै अक ना या। मामी के करण लाग रही, बात करण लाग रहे ना हम, तू सुन ले। हमने तो ब्याह रखी है, बेच ना रखी। तो बेच तो कोई कोनी, सब ब्याह, हमने ब्याह रखी। रे छोरा, चुप हो जा, बताण दे बहू ने। हाँ मामी, अगर थमने इस बात का बेरा लग ही गया और आज तो मेरे भाई ने भी बेरा लग गया, तो सच्चाई या ही है अक माँ मेरा घेटुआ पाणी ना लड़न देती, चाहे मैं कितना ही काम कर लूँ भाई। हाथ भी ठाण लागी तेरी मौसी इब तो। किसी बात करण लाग रही? मेरा के तो बोले माँ, मेरे तो सही बोल बस बेटा। रहण दो, क्यों झूठ बोलो हो? तमने सारी बातां का बेरा है, फिर भी तम माँ की ओड़ी बोलण लाग रहे हो। मेरी इस घर में कोई कदर कोना भाई। मैं तो न्यू ही चाहा करती, कोई बात कोनी, घर बसाया बसाया रह जाएगा। मैं घर में चली गई ना तो मेरे बाप की इज्जत माटी में मिल जाएगी। कदर तो जब होवेगी जब ये अपनी माँ के सिखाया में ना रही। के कहे माँ, के चक्कर चला रखा है तने वो? बेटा, गलती मेरी है। नहीं, जल्दी ये गलती तेरी होगी भी। तेरी दादी मन्ने न्यू राख्या करदी, कदे भी पाणी ना पीण दिया उसने। अर मैं भी न्यू सोची, मैं भी सासू बण जाऊं। बेटा, सुन ले। माफ कर सुनीता बेटी। माँ, हाथ क्यों जोड़न लाग रही हो? कित्ते ना जाइए तू छोड़ के। इब के कहूँ माँ, तन्ने बताई। जाण के टेम पर ही ना गई मैं, हमने इतनी दुखी रखी, फिर भी ना आगे कोई शिकायत ना होगी, जो मैं अपनी बेटी बना के रखूंगी। ठीक सै मौसी, इब का तो ठीक सै ना। जा बेटा, तेरे भाई ने रोटी काट। माँ, मैं फेर एक बात कहूँ, दूसरे की बाण बेटी रखना हंसी खेल नहीं है, अपनी बेटी तो ही फेर रखनी पड़े है। समझ गई मैं बेटा। अर बहू भी साथ जवाए रहेगी। अब जो अपनी बेटी तै भी फालतू बना के राखी जाओ। सारा टाइम एक सा कोनी होंदा, टाइम बदला भी है। हाँ, बदल गया बेटा, मैं समझ गई। म्हारा टाइम कुछ और था। खूब मारया करदी मेरी सासू मेरा, और कदे चाह कोन करी, ना कदे घरा बताई। ठीक सै बेबे। कोई ना, मैं भी मैं वो टाइम जा लिया। रह जाएगी मेरा। आ कोन बोल लगी, मन्ने कोन बेरा था।